छत्तीसगढ़िया के पावर आजा तोला मैं दिखाहूँ, छत्तीसगढ़िया काला कहिथे बेटा तोला मैं बताहूँ। जय जोहार। जय छत्तीसगढ़। तो हमन मयारू संगी ग्रुप से हन, अउ हमन के कॉमेडी वीडियो आते रहिथे, अउ मोर नाम है मेमन यादव। तो आप मन सीजी में, टिकटॉक में सर्च मार सकथव मेमन यादव 49 करके, अउ आप मन मोर वीडियो देख सकथव। अउ ये जो आप मन देखत हव चैनल, वो सीजी नरेश करके है, तो एमा बहुत अच्छा अच्छा वीडियो आत रहिथे, पूरा रायपुर के हर चीज़ के बारे में आवत रहिथे। अउ मैं तो सबला सलाह दूँ कि टिकटॉक एक ऐसे प्लेटफॉर्म है, जेमा आप मन ह घर बैठे ही आप मन अपन हुनर ला दिखा सकत हव अउ एक नया पहचान बना सकत हव। बोलथे ना कि टिकटॉक में सब गलत काम होथे, नहीं, टिकटॉक में गलत काम नहीं होय। अगर जो गलत काम करही, तेकर बर गलत है, अउ जो टिकटॉक ला पहचान बनाही अउ अपन हुनर ला दिखाही सही सही तरीका से, तो वो मन ह ऊपर जा सकथे। अउ टिकटॉक ला जो बदनाम करही, ओमन नहीं जा पाए। तो यही कहना चाहूँ कि आप मन मेहनत करो अउ सपोर्ट करो। हमर भाई के चैनल है सीजी नरेश करके, ओला लाइक करो, कमेंट करो अउ फुल शेयर करो। जय जोहार। जय छत्तीसगढ़। आज टिकटॉक मीटअप में कैसे लगा? बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, इतना ज़्यादा प्यार, मतलब एकदम दिल खुश हो गे। और बहुत बहुत धन्यवाद सबके सब, मोर गाना में सबके सब टिकटॉक वीडियो क्रिएट करे, ओकर लिए मैं सब झन ला धन्यवाद बोलत हूँ। और कैसे लगथे आप मन के पहली गाना इतना धूम मचाइस हे, तो आप मन ला कैसे लगथे? हाँ, बहुत खुशी होथे। और मैं अउ चाहूँ कि अउ छत्तीसगढ़ी में अउ बहुत सारा सॉन्ग निकालने वाला हूँ अभी मैं। अभी मोर एक और सॉन्ग आने वाला है, जेन ला अभी मैं लिखत हूँ, छत्तीसगढ़ी सॉन्ग ही हरे, तो ओला भी ऐसने ही प्यार दूँ, जैसे पुराना सॉन्ग ला दे रहे हो, छत्तीसगढ़िया के पावर। अउ छत्तीसगढ़ में कहाँ रहिथव आप? मैं वैसे तो मैं बेमेतरा से हरव, सिंघौरी, बेमेतरा म सिंघौरी है वहाँ से, लेकिन मैं रायपुर में रहिथव। रायपुर में रैप के लिए ही, म्यूजिक के लिए ही रायपुर में हूँ मैं अभी। हाँ। गाना के अलावा क्या करते हैं? गाना बस, अभी तो बस यही है, जो भी है, रैप म्यूजिक। छत्तीसगढ़िया के पावर आजा तोला मैं दिखाहूँ, छत्तीसगढ़िया काला कहिथे बेटा तोला मैं बताहूँ। सीजी मा हिप हॉप के माहौल मैं बनाहूँ, विदेशी टूरा ला भी मैं छत्तीसगढ़ी सिखाहूँ। मचाहूँ, मचाहूँ, मैं अतलंग मचाहूँ, तोर बबा के संग डोकरी दाई ला नचाहूँ। तै देखत रहिबे छत्तीसगढ़ मा धीरे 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 अपन नाम बनाहूँ। सीजी नरेश चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया।